अभी हमन ह पहुंच चुके हैं फुल व्यवस्था। अब भारी मजा आवत हे ना छोटू। हाँ। झूलना झूले कर लागत हे, ऐसे ऐसे करे वाले। भैया, थोड़ा ज्यादा डालबे अउ अभी ला, काबर अब्बड़ कर ले हे ना, तब पुरौनी तको दे, कैसे जी? ज्यादा कर, कस्टमर ज्यादा। अब्बड़ कर ले डरे ना, थोड़ा अउ डालना भैया, थोड़ा अउ डालना। कस्टमर ज्यादा बढ़ गया। अभी हमन ह ट्रेन में बैठ चुके हवन, देख सकते हैं आप ऊपर वाला सीट में, ऊपर वाला में छोटू भाई है नीचे में, देख सकते हो भयंकर क्राउड है भैया। हमर सीट में दूसरा मन सूत गे रहिसे। अभी एला खाली करवाहन, ओकर बाद अभी बैठे हैं। अभी हमन ला, हमन मन के जो है सीट मिल चुके हैं, तो हमन अभी चैन से सोए हवन संगवारी हो। नन्हे भाई अउ मैं अउ छोटू भाई ह हमन नीचे में हवे, आहा दे, अउ आहा नीचे में बाकी आदमी मन सब एती ओती बिछड़ चुके हैं, मतलब मन एती ओती। तो अभी चलो, अब ट्रेन निकलही तहन फिर लगातार के घंटा के रास्ता है? 18 घंटा के रास्ता है, ताबड़तोड़ 18 घंटा तक अभी सूते रहना है चुपचाप, बोले जाए तो। अभी हमन ह निकल पड़े हैं रायपुर से और देख सकते हो ये दे हल्दी खात हन। का बांटत हस? चना। गोलू चना बांट के गए हे। तो हमन ह नन्हे भाई बर जो टिकट करवा रहे हैं ऑनलाइन, वो वेटिंग में रहिसे और वेटिंग में रहे रहे, फिर ऑनलाइन ह कैंसिल हो गए, जगह नहीं रहिसे, सीट नहीं रहिसे, ओकर पाए के। तो हमन ह फिर टीटीई से जो है टिकट ला कंफर्म करवाए हन। आप मन देख सकते हो, ये दे छोटू के पापा बात करिसे और टीटीई से टिकट ला कंफर्म करवाइसे। तो देख सकते हो, अभी वही वाला प्रोसेस चलत है। तो संगवारी हो, देख सकते हो आप मन ह, जो नन्हे के टिकट बुक करवा रहे हैं ऑनलाइन, बाद में वो कैंसिल होइसे। ओकर बाद जो है यहाँ जब टीटीई से तो फिर टिकट बनवाहन, तो टिकट बनिसे 720 रुपये के टिकट बनिसे टोटल। देख सकते हो किराया जो है 470 है, और अतिरिक्त किराया मतलब टिकट जो नहीं होय रहिसे ओकर वजह से तो 210 रुपया एक्स्ट्रा पड़े। तो अभी हमन ह खात हन, देखो चना पूरा जात ले खात खात जाने न नन्हे। हाँ। अभी तो ये दे हमन भैया मन ह रोटी खात हे और मैं भी हमन करेला साग अउ रोटी जबरदस्त ताबड़तोड़। देखो अभी हमन मन पास आ चुके हैं रोटी, भैया मन ह रोटी लाए रहिसे, ये दे, ये सब रोटी वोटी खात हन ओमन सब झन हमर आदमी हरे संगवारी हो, देख सकथो। अचार वचार रोटी, छोटू भाई मन एती बैठे, छोटू भाई ह, ये दे, अब एती अपन अंकुरित चना अउ रोटी खात हे हमर नन्हे भाई ह, करेला सब्जी साथ में ताबड़तोड़। अभी हमर छोटू भाई ह हमर डहन आ गए हे। अब भारी मजा आवत हे ना छोटू। हाँ। झूलना झूले कर लागत हे, ऐसे ऐसे करे वाले। नन्हे के देवाल हे। अरे पंखा ल तोर डहन मोड़ ले, पंखा ल मोड़ ले तोर डहन, मंत्र पढ़ तहन जाही। ये दे माँ, हमर माँ पूछत रहिस गा, काला खाहू कहिके। अब हमर माँ वीडियो में देखी तब बोला थोड़ा ठीक लगी, खाए हे ऐसे कहिके। काबर जोरे नहीं रहिस कहीं। हाँ, वो चिंता में रहिस काला खाही कहिके। अबे देख, ये तो वो छोटू ला हे रोटी। अभी हमन ह पहुंच चुके हवन गोंदिया में। तो अभी सब सीट ला सुता रहे हैं, एती मसल्ले भाई सुते हैं। परमेश भाई, ये परमेश, ये बैग ला देबे का मोर एक कन? कौन सा लगा? ये वो ला बदल हूँ। देखो अभी हमन ह दे का खात हन, एला खात हन, एकर स्वाद बहुत जबरदस्त है। बाकी पता नहीं है कि ये का हरे करके, है ना? हाँ। तो एकर नाम अगर आप ला पता होही, अभी हमन जैसे महाराष्ट्र में एंट्री कर डरे हन, महाराष्ट्रियन वाला कुछ फूड होही ये ह, तो आप मन ला अगर एकर नाम पता होही तो जरूर बताओ हमन ला संगवारी हो, ताकि हमन ला भी पता चले कि हमन का खाहन करके। सुन ना अनिल भैया, अनिल? ओमन ला बोलबे, एक नंबर लगत कहाथे, थोड़ा अउ मंगात हे इसे कहिके। बाद में मांगू ना। एकदम भूख लगत हे, ओकर पेट पिरात हे कभी। आप लोग हम लोग को गाली दे दिए, बल्कि आ गए। ये बताएगा हम लोग को, ये लोग बताएगा। नहीं, गाइड है ना, गाइड। गाइड है, गाइड। नासिक, नासिक। नासिक जाऊ शकते। हाँ, आपका घर कहाँ है? ये सोहेला बरगढ़। सोहेला बरगढ़। हाँ। संबलपुर है ना? हाँ। संबलपुर। पास में ही है, छत्तीसगढ़ ही पड़ता है। हाँ। घर में चाय पी पी के टकराहा हो गए संगवारी हो। समय ह के बजत हे, देखो आप मन, 5 बज के 5 मिनट होवत हे। सो गए रहे मैं एकदम, गरमात हे, पंखा आदमी लगे, सो के आती है। एती हमर छोटू भाई भी चल गया, जैसे टेस्ट है। चाय तो टेस्ट बहुत बढ़िया है चाय। अभी हमन हा एक जगह रुके हवन संगवारी हो, देख सकथो। अभी मैं हा ऊपर में सोए रहे हों ए जगह, तो कुछ दिखत नहीं रहिसे मोला करके मैं हा अभी थोड़ा नीचे में आए हवों। तो ए जगह ले थोड़ा थोड़ा तो दिखत हे हल्का हल्का, देख सकथो बाहर के नजारा हा। अउ नागपुर पहुँचे बर कम से कम अभी 10-15 मिनट के समय हे, 10-15 मिनट ना, 10-15 मिनट में नागपुर हमन ह पहुँचने वाला हवन। तो अभी हमन ह पहुँच चुके हैं नागपुर के रेलवे स्टेशन में, देख सकथो। सब भैया मन थोड़ा हवा खाए बर, बाहर के हवा खाए बर उतरे हवन। ट्रेन ह रुके हे त। अवे हरे नागपुर के रेलवे स्टेशन के दृश्य। अउ अभी चलत हे बम्फर हवा गरेर, देख सकथो आप मन। हवा गरेर चलत हे। कौन सा रेलवे स्टेशन है मोला तो पता नहीं है, बाकी नागपुर के रेलवे स्टेशन में रुके हवन। पानी पिए के व्यवस्था ला देख सकथो, पानी वानी भरे हैं अउ काफी सुंदर, बहुत ही जबरदस्त हवा चलत हे, एकदम मस्त लगत हे। अभी यहाँ से लगभग अउ बहुत समय के जो है जर्नी हवय, तो तय करना है वो जर्नी हमन ला। तो थोड़ा बाहर के हवा खाना भी जरूरी है, ओकर सेती हमन अभी थोड़ा उतरे हवन संगवारी हो। 12:30 के लगभग हमन ह ट्रेन बैठे रहे हन और अभी समय जो हो चुके हे, आप मन ला दिखा देना चाहूँ मैं, समय हो चुके हे 7:30। दिखत हे कि नहीं दिखत, नहीं पता, मोबाइल में दिखात हों मैं आप मन ला, नहीं, 7 बज के 10 मिनट हो चुके हे संगवारी हो। अभी समय हा एक बार दिखा देता हूँ मैं आप मन ला, 7 बज के 10 मिनट हो चुके हे। तो लगभग जो है मान लो जाए 6.5 घंटा के रास्ता जो है हमन ह तय कर डरे हन। अभी भी हमन ट्रेन में हवन और ट्रेन जो है अभी भी चलते हवय। देख सकथो आप मन ह। तो हमन ह जतना भी झन ट्रेन बुक करे हन, कभी ऊपर कभी नीचे, अभी मैं ऊपर के सीट में हूँ, मन होही तो फिर नीचे में बैठ के खिड़की तरफ से देखत रहो, बारिश होवत हे और ठंडा ठंडा हवा आथे मस्त। बारिश बहुत ज़्यादा होए हे तो ओकर वजह से ठंडा ठंडा हवा आथे, मस्त लगत हे। और पंखा के भी सुविधा है, तो हवा जो है आ जाथे थोड़ा बहुत। देखो, दे भाई, 20 दे। देख भैया, दे। ककड़ी, ककड़ी की चिल्लात ऐसे है, अउ ककड़ी दे के मांगे है, त एला दे दे खीरा ला। हमर कानी ककड़ी का खतरनाक एक से एक आदमी है। इसके दे नींबू निचोड़ के। दे भाई, 20 दे। ए ले भैया, 20 के मांगे ने नींबू निचोड़ के। ककड़ी कहीं खीरा ल दे दे, नींबू का बेट पे कहीं पताल वताल ल दे दी, तय कर हो जी। हमर डानहिल कथे की। चलो फिर एला सिराथन जल्दी से। ए भैया, एक ठऊ दे तो, एक ठऊ दे नींबू निचोड़ के। भैया, थोड़ा ज्यादा डालबे अउ अभी ला, काबर अब्बड़ कर ले ना, तब पुरौनी तको दे, कैसे जी? ज्यादा कर, कस्टमर ज्यादा। अब्बड़ कर ले डरे ना, थोड़ा अउ डालना भैया, थोड़ा अउ डालना। कस्टमर ज्यादा बढ़ गया ना क्या? अभी हो चुके हैं हमार भोजन करे के समय। तो भोजन में हवे रोटी, देखो जेला घर से ला रहे हैं हमन देवाला। भैया घर से ला रोटी। यहाँ तगड़ा वाला रोटी, तगड़ा वाला। दे बहुत ही रोटी, एक आध दो ठीक। पूरा करहा आलू गुंडा रोटी वोटी। एती हमरे चाची बने हैं। एती पूरा व्यवस्था है, फुल व्यवस्था। ये ले, भिंडी भुंजी। इतना कन खाए हो गए हे। यहाँ रोटी, आलू गुंडा, यहाँ रोटी है, दुनिया भर के साग, इतनी रोटी वोटी, दुनिया भर के साग, ओकर बाद भी यहाँ दऊ काले हैं हमन। एमे का का है तभी नहीं जानो, मैं खोल के देखूं। वहाँ रसम मन चुचवात हे। संगवारी हो, देख सकते हो, रेलवे में हमन ह खाना ले रहे हैं 120 रुपए के। तो एमे जो रोटी रहिस हे, वो भी ठिकाना नहीं रहिस हे, दाल सब्जी भी ठिकाना रहिस, लेकिन मजबूरी में खान हमन ह। ट्रेन में अगर कभी सफर करहू, तो रोटी पकड़ के जाहू ऐसे। ए हरे आलू के सब्जी, देख सकते हो। आधा देना रे बाप मेरे को। इतना खवई, इतना खवई चलत हे। यहाँ देख सकते हो मिठाई, आनी बानी के एक से एक। पूरा खीरा भरा है, एक बोरी खीरा ला है, एक बोरी यहाँ अंकुरित वाला। अरे बाप रे, अरे बाप रे, खाए के तो इतना सामान है, फुल सामान है। हमर सनेश्वर भी लाए, परसदा वाले है। यहाँ देख, ताबड़तोड़ खाए पिए के सामान है रे भैया। एती देख सकते हो मटर पनीर, दुनियादारी, पनीर वाला, दाल पनीर वाला, भात ह पूरा चिपचिपा गे, एला अगर खाबे ना, तबीयत खराब होना पक्का है। देख सकते हो आप मन, ठीक है। तो एला तो मैं नहीं खाऊँ रे दादा, ये तो रोटी बस ला खात हूँ मैं मात्र, पूरा खत्म है तहन बाकी। यहाँ जो खाना परोसे जात हे ट्रेन में, वो खाना पूरा बासी खाना है। ये दीदी भी खा रहिस हे, तो ये भी ओकर ऊपर गुस्सा हो गइस हे, भैया मन भी खाइस, वो भी गुस्सा हो गया। अभी जो चर्चा चलत हे एकर मन के, खाना के वजह से ही चलत हे। खाना जो है बहुत थर्ड क्लास है, अगर कोई भी खाही तो तबीयत खराब होना एकदम श्योर है। तो रेलवे में देख के आप मन खरीदो, जब भी खाना वाना खरीदो तो बहुत बेकार रथे। अपन घर से ही बना के लाओ, हमन तो देख सकते हो अपन घर से ही पूरा हर चीज ला रहे हैं, ताकि चलो टेस्टिंग के लिए थोड़ा से खरीद के देखें तो पूरा खराब रहिस खाना ला हमन खाए नहीं है। फूटो रे बाप हो। अभी संगवारी हो, समय बहुत ज़्यादा हो चुके हैं, लगभग अभी 10:30 हो चुके हैं। अब ट्रेन में हमन का ज़्यादा ही समय, ये जगह के लाइट ला बंद करते हैं, ऊपर आके करिया करिया दिखा, तो लाइट चालू है। और चलो, अब आज के ब्लॉग ला इही जगह एंड करथन। सोवत हूँ मैं, हाँ, सब झन सोवत हन। सुबह तक के सफर करना, तो रात को पहले सो जाथन। तो चलो, मया दुलार बनाए रखहू। आगे के अपडेट पाए बर चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला प्रेस करके रखहू, ताकि जब जो भी वीडियो डालूँ मैं आगे के, वो वीडियो आप मन ला मिलत रहे। मैं समझत हूँ कि मोर दांत बस दिखत हे आप मन ला, तब गोठियात हूँ मैं ह। तो चलो, आज के वीडियो ला इही जगह समाप्त करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।